लेवा गुब्बारा, 10 के हे, 15 के हे, दिल वाले, सेव वाले, गुब्बारा लेवा गुब्बारा, लइका मन के फेवरेट खिलौना गुब्बारा, गुब्बारा, मात्र 15 रुपया। ज्यादा नहीं कहत हस? तहू मन भारी सोचथव गा, 15 रुपया कोई भारी रकम हे तइसे, लइका खुशी में दाई दे त खुशी हे। ले दे दे तीन ठन। ये होइस ना बात, अब देखबे लइका कतका खुश रही। दे भाई, दू ठन दे दे एहू लइका ला। हाँ, हाँ। ए गुब्बारा, गुब्बारा, लइका मन के पसंदीदा सस्ता खिलौना, आवा गा भैया दीदी मन। हाँ, के ठन दे दंव? ले ना, अभी बोहनी नहीं होय, लहुटती म आबे देहूँ, जा। कइसे बोहनी नहीं होय कहिथस ओ, दूरिहा ले देखत हँव, पाँच छह ठक बेच डरे, दे। ए ले भाई, जा। ले लहुटती म फेर आ। हव, आबे ना, सब ला बेच बेच के तोही ल धराहूँ कि खड़े हँव। अउ पापा फुग्गा, चल ना फुग्गा लेबे। अरे नहीं लेवा बेटा, 2 घंटा नहीं खेले पाबे, फूट जही रे, चल वही पैसा कुछ खाई खा लेबे। ले मैं कुछ नहीं खावा, फुग्गा लहूँ। भारी जिद हे रे, चल ले ले। एक ठो गुब्बारा दे तो। नोनी बर का? ले दू ठन दे दे। अउ का रेट लगा हे? मात्र 15 रुपया। 10 लगा ना, लइका बर ताय। त लइका बर ले चाहे सियान बर ले, 15 रुपया ले एक पैसा कम नहीं होय। ये लइका जिद के सेती आय हे, नहीं तोर खटारा साइकिल अउ फुग्गा ल देखतेंव नहीं। ए साहब, लेना हे त ले, नहीं तोर असन 36, समझे? ये मोर रोजी रोटी हे। अरे ग्राहक अउ ग्राहक से तमीज से बात कर। निपोर के ग्राहक, मोर रोजी रोटी ल आनी बानी कहत हस, जो अपन आप ला ग्राहक बतात हस। नहीं हे, चल, चल जा। चल बेटा, खटारा आदमी खटारा दुकान म लेनेच नहीं चाही। ए साहब, ले रंग बिरंग गुब्बारा। जल्दी लेग ना यार, ये दिखत हे भीड़ हे, ले आते हैं अगुआ। ए गुब्बारा, गुब्बारा, 15 रुपया गुब्बारा, 15 रुपया। गया। पूरा मोर धंधा पानी बर्बाद कर दे।